सब्सक्राइब कयो घंटी के बटन खे दबाओ। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तचकी है थदी का कानई वेल वेण जी मता चई हूंदा त पेर न लही करिए त प्रोग्राम की शुरुआत कई वेंदी आहे कुरान शरीफ़ जी तिलावत सां। त हाणे सखर जे पंहिंजे महिमान साईं याकूब साहब के गुज़ारिश तो कयां त बराए मेहरबानी करे कुरान शरीफ़ जी तिलावत إذا جاء نصر الله والفتح ورأيت الناس يدخلون في دين الله أفواجا فصبح بحمد ربك واستغفره إنه كان توابا صدق الله العظيم. ईंदे चवन आओ वेंदे चवन वेह छॾे सारो ॾे अंगण अचिजे उन्हनि जे। तव्हांजी ताड़ियुनि जी गूंज में दोस्त खे दावत ॾेई रहियो आहियां त पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार करे अब्दुल करीम सुमरो साहब गरीब अवाम पार्टी सखर। ॿार जी क़ाबिल एहतराम मूंखां वॾड़ा ऐं मुंहिंजी हम उमिरि दोस्त अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। जीअं त हिन दजाल दौर जे हिसाब सां कानून जी नाहक ऐं वॾेरनि जी शाही जेके बि नाजाइज़ियूं ग़रीबनि सां थियनि थियूं, सोशल मीडिया जे दौर जे हिसाब सां ऐं शाहिद भाई खे हर दम एक्टिव ॾिसंदो आहियां ऐं ॾाढी ख़ुशी महसूसु थींदी आहे अगरि सूमरो ऐं अबड़ो ख़ानदान खे ॾिठो वञे त असां ॿाहिरि आहियूं। छो जो पोइते जे करे तव्हां वेंदव त अबड़ा ऐं सूमरो हिकिड़ो ई ख़ानदान आहे ऐं जेकी असां मतिलबु बाद दोदे खां बाद में थियासीं जेकी पनाह वरिती इहो वॾो किसो आहे। सो इन में काफ़ी टाइम लॻी वेंदो ऐं मां लख लख जनम जूं किरोड़े ख़ुशियुनि जे मौक़े ते लख लख मुबारकूं ॾींदुसि अदा शाहिद भाई खे। जहिड़ो दिलबर नालो अथसि अहिड़ो किरदारु अथसि। हिन दौर जे हिसाब सां ॾिठो वञे त अहिड़नि माण्हुनि खे पोइते करे पंहिंजी शाही पंहिंजा तख़्त अॻिते करण वारनि जे लाइ हीउ हिकिड़ो कड़ो सच आहे जेको अदा शाहिद पंहिंजे लाड़काणे जे हिसाब सां जेको तव्हांजे साम्हूं हले पियो ऐं हिनखे सखर सोशल मीडिया जे हिसाब सां ॾिसी ॾाढो ख़ुशि थींदो आहियां, मुतमिन थींदो आहियां त। ऐं ॿियो नंबर त ग़रीब जेको आहे त पाकिस्तान गरीब अवाम पार्टी जे हिसाब सां जेको सदर आहिनि लाड़काणे जा ॾाढी ख़ुशी महसूसु थींदी आहे त असांजे सथ जो साथी बि आहे। तमामु वॾी ख़ुशी। रहमान रहीम। न मुझे फ़िक्र शोहरत न मुझे फ़िक्र शोहरत न गमे वसीला जोई मैं तो सच्चाइयाँ सजा कर सर राह तक रहा हूँ। मुझे क़ाबिल एहतराम प्यारे भाउ दिलबर शाहिद अबड़ो जेको मुंहिंजी सिंध अख़बार जो चीफ एडिटर बि आहे ऐं सोशल वर्कर बि आहे। उन सां गॾोगॾु असांजे क़ाइद अवाम प्रेस क्लब जो जॉइंट सेक्रेटरी बि आहे। असांजो हमसफ़र दोस्त आहे, दुख सुख जो दोस्त, जिन सॼी ज़िंदगी पंहिंजी जेकी आंदी आहे उहा मज़लूम ऐं ग़रीब माण्हुनि जी जेको आहे सो ख़िदमत में आंदी आहे। ऐं अॼु उनजी जेको आहे सो माशाअल्लाह सालगिरह आहे ऐं उन सालगिरह जे जेको ॾींहं ते असां उनखे मुबारकबाद बि पेश करियूं था ऐं अलाह साईं उनखे वॾी जमार ॾींदो ऐं हमेशह जेको आहे हू जेको आहे त इन्हनि सभिनी मारूड़नि जी जेको आहे ख़िदमत कंदो सॼी सिंध में। असां अदा जा ॿांह बेली आहियूं, नंढड़ा भाइर आहियूं ऐं इंशा ताला जेतिरो बि असांजो वस हलियो त अदा सां असां जेको आहे ॿांह बेली बीहंदासीं ऐं हर ॾुख सुख में अदा जा जेको आहे सो बाज़ू आहियूं ऐं भाइर आहियूं। महिरबानी। हुया अब्दुल वहीद अबड़ो साहब क़ाइदे अवाम प्रेस क्लब जा सदर। हाणे दावत ॾेई रहियो आहियां आफ्ताब अहमद खोड़ो साहब खे त हू पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कनि। जी साईं। दोस्तो अॼु असां शाहिद दिलबर जे हिन ख़ुशीअ जे मौक़े ते शरीक थिया आहियूं ऐं असांखे ॾाढी ख़ुशी थी आहे। शाहिद अबड़ो हिकु सुठो वर्कर, सोशल वर्कर ऐं हक़ सच जो साथ ॾियण वारो आहे ऐं हिनजी मां काफ़ी पोस्टियूं ऐं काफ़ी वर्क ॾिठो आहे पंहिंजो अखियुनि सां त वाक़ई हर कंहिं मज़लूम जो आवाज़ु उथारींदड़ आहे ऐं हक़ सच जो साथ ॾींदड़ आहे ऐं असां हिन खां मुतासिर आहियूं ऐं असांखे ख़ुशी थी आहे त हिन अहिड़े दौर में हक़ सच ॻाल्हाइण वारो ऐं हर कंहिं सां मुंहुं ॾियण वारो मौजूदु आहे। असांजो सुठो दोस्त आहे ऐं असांखे ख़ुशी थी आहे त असांजो हिकिड़ो सुठो दोस्त आहे, सभिनी जो आवाज़ु उथारींदड़ ऐं असां हुन सां गॾु आहियूं ऐं असांखे वॾी ख़ुशी आहे। महिरबानी। मोहम्मद इकबाल शेख साहब खे दावत ॾेई रहियो आहियां त पंहिंजे ख़्यालनि जो हिन ख़ुशीअ जे ॾियारे जे लाइ इज़हार करे ऐं MD दिलबर शाहिद जे लाइ कुझु पंहिंजा लफ़्ज़ ॻाल्हाए। वॾी महिरबानी। ख़ुशी जो ॾींहुं आहे छाजे करे जो असांजो MD सिंध मुंहिंजी सिंध न्यूज़ चैनल ऐं ॿिया बि खोड़ साथरा इदारा आहिनि न्यूज़ जा जंहिंजो साईं जिन हिसो रही चुका आहिनि ऐं आहिनि बि साईं। इन जी सालगिरह आहे। अॼु असां तमामु घणो ख़ुशि आहियूं जो असांजो अहिड़ो दोस्त दिलबर शाहिद जंहिंजी सालगिरह आहे
दिलबर शायद पंहिंजो कैरियर जेको शुरू कयो उहो तमामु हिकिड़ो गुरबत खां शुरू कयो। अॼु माशाअल्लाह उहो जेको आहे त मच्छी मारनी लाइक़ु आहे ऐं समाजी सोशल कमनि में ऐं न्यूज़ में जेके हुन नालो कमायो आहे उहो बि कंहिंखां ॻुझो न आहे। ऐं मां वधि में वधि तारीफ़ कंदुमि साईं शाहिद जी, जिन ॾुखियनि हालातनि मां जेके गुज़ारे करे हिन टाइम जेको सुठी पोज़ीशन ते बीठा आहिनि उहो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पंहिंजी महिनतुनि जे करे बीठा आहिनि। ऐं जेको मेन उनजो कमु आहे जेको ग़रीब मिसकिन माण्हू जो बेपोच लाचार जेके बेसहारा आहिनि उन्हनि जी मदद करण में सदाई अॻु भरो रहियो आहे। पोइ उनजे जेब में हूंदा आहिनि न हूंदा आहिनि ॿियनि खां उधारा वठी करे बि उहो पोइ जेके ग़रीबनि सां मदद कंदो आहे। इन्हनि ॻाल्हियुनि जा असां अखि निठा शायद आहियूं। तमामु हिकिड़ो सोबर क़िस्म जो माण्हू आहे ऐं असांखे तमामु घणी ख़ुशी आहे, नाज़ आहे त असांजो दिलबर शायद जहिड़ो हिकिड़ो दोस्त आहे। वॾी महिरबानी। चीफ मोहम्मद इकबाल शेख साहब जिन पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कयो ऐं जंहिं दोस्त खे दावत ॾेई रहियो आहियां उहे आहिनि लाड़काणो रिपोर्टर सिटी माजिद अली लाशारी खे त पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार करे। जी अॼु माशाल्लाह ख़ुशी जो ॾींहुं आहे। असांजे उस्ताद असांजो भाउ असांजो दोस्त अधो वॾो खे असां जेको चवंदा आहियूं त अलहमदुलिल्लाह अॼु बर्डे आहे। त उन सां गॾोगॾु हिकु ॻाल्हि मां चवंदुमि हिन जे बारे में त अलहमदुलिल्लाह आऊं माण्हू माना घटि ॾिठा आहिनि जो माना ॿिए जी परेशानी में परेशान थिए। हीअ असांजे यूस में हिकु वाहिद माण्हू आहे जो अलहमदुलिल्लाह एॾी में मसरूफ़ घर जा कमकार पंहिंजा कमकार ज़ाती कमकार जो छॾे करे त अलहमदुलिल्लाह शहर में हुते वठंदो आहे जो रिपोर्टिंग कंदो। अलहमदुलिल्लाह माना इहा ई उमेद त माशाअल्लाह अॻिते बि ईअं ई रहंदा। माजिद अली लाशारी साहब जिन पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कयो। हाणे आउं जंहिं दोस्त खे घुराए रहियो आहियां उहो आहे UC 12 पाकिस्तान ग़रीब अवाम पार्टी जो नौजवान ऐं नंढड़ो मंसूर अली चांडियो साहब खे त पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार करे। मां पंहिंजे MD दिलबर शाहिद हुसैन खे लख लख मुबारक थो ॾियां जनमॾींहं जूं। ऐं उन खां पोइ त इहो असांजो दिलबर शाहिद हिकिड़ो सोशल वर्कर ऐं समाजी वर्कर आहे ऐं असांजी UC 12 जो हिकिड़ो एक्टिवेट माण्हू आहे जेको हर ग़रीब जो आवाज़ु उथारींदो आहे ऐं असांजी मुंहिंजी सिंध न्यूज़ चैनल जो MD आहे ऐं मां उनखे सभ खां बहितर लख लख मुबारक थो चवां। वॾी महिरबानी। तव्हांजी ताड़ियुनि जी गूंज में जंहिं दोस्त खे दावत ॾेई रहियो आहियां उहो आहे ज़िले नायब सदर सखर जो नज़ीर अहमद सुमरो साहब खे त हू पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार करे। अम्माबाद फ़ाऊज़ बिल्लाह मिन शैतान रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अदा असां सखर खां काहे अदा दिलबर शाहिद साहब जे सालगिरह में आया आहियूं। अल्हम्दुलिल्लाह दिलबर शाहिद साहब सुठी शख्सियत जा मालिक आहिनि ऐं ग़रीब जा हमदर्द आहिनि। असां अक्सर ॾिठो आहे त शाहिद साहब खे ग़रीब पोस्टू कंदे ऐं ग़रीबनि जी हमदर्द कंदे। अल्हम्दुलिल्लाह असां शाहिद साहब खे सालगिरह जूं मुबारकूं ॾियूं था। इंशाअल्लाह अज़वजल जहिड़े नमूने शाहिद साहब कमु करे रहियो आहे अल्हम्दुलिल्लाह अहिड़े नमूने कमु कंदो रहंदो ऐं ग़रीबनि जो हर ॾोखी ऐं हमदर्द रहंदो। अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। जंहिं शख्सियत खे दावत ॾेई रहियो आहियां उहे साईं जन अवामी इत्तेहाद बलोच डिवीज़न जनरल सेक्रेटरी सखर मोहम्मद याकूब बलोच खे त हू पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कनि। सल्ली अला रसूलिल करीम। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वल अस्र इन्नल इंसान लफ़ी खुस्र इल्लल लज़ीना आमनु व अमिलुस सालिहाति व तवासौ बिल हक़्क़ि व तवासौ बिस सब्र। अल कय्युस मन दान नफ्सहु व अमल लिमा बअदल मौत वल आजिज़ मन इत्तबहुहा तमन्ना अल्लाह सदक़ल्लाहुल मौलाना अज़ीम। जीअं त घणी में घणी अल्हम्दुलिल्लाह ख़ुशी थी आहे असांजे तमामु बहितरीनु भाउ दिलबर जेको आहे शाहिद हुसैन साहब जन जो उन्हनि खे लख लख करोड़ वाधाऊं ऐं मुबारकबाद पेश कयूं था पिया। चूंकि असल सालगिरह जो नालो जेको आहे त इहो वधीक वॾा ॿुधाईंदा पर मुख़्तसिर मां तव्हांखे ॿुधाइण थो चाहियां त सालगिरह जी माना असल असांजे माना लिहाज़ सां जीअं पंहिंजे सिंधी में ॾिसूं ख़ुशी, हीअ ख़ुशी आहे। ख़ुशी शरीयत में जाइज़ आहे, मनो कोन्हे को। ख़ुशी शरीयत में जाइज़ आहे चूंकि ॾिसो त इन लिहाज़ सां असां जेकॾहिं मुतालो कयूं था हदीसनि में त अल्लाह जे रसूल हुकुम कयो आहे पंहिंजे मुस्लमान भाइरनि जी ख़ुशीअ में शामिलु थियो। जेका मूं आयत पढ़ी आहे इन में अल्लाह तबारक व तआला फरमायो व आमिलुस सालिहात माना अमल सालिह कयो। जीअं अवां पाण ॿुधायो असां बि ॾिठो आहे अल्हम्दुलिल्लाह ऐं मूंसां गॾु
ग़रीब अवाम पार्टी ज़िला सखर जो सदर वक़ार अमन सुमरो साहब जन अल्हम्दुलिल्लाह काफ़ी हद ताईं मूंसां गॾु हूंदा आहिनि ऐं अक्सर असां सफ़र भी अल्हम्दुलिल्लाह वाबस्ते खां बाद में करे चुका आहियूं। जीअं ज़िला खैरपुर में असां वियासीं, गॾु हुयो भाऊ। अहिड़े लिहाज़ सां पंहिंजे शहर में बि अल्हम्दुलिल्लाह असां पंहिंजे लिहाज़ सां ऐं भाऊ जन इहो असांखे ख़ुशी महसूसु ॾियाराई त असांजो जेको आहे त सहाफ़ी साहब ऐं जीअं MB आहे मुंहिंजे सिंध जो माशाअल्लाह दिलबर साहब। ऐं इन में मां हिकिड़ी ॿी ॻाल्हि कंदो हलां, सहाफ़िन में असल मां इहा शइ ॾिठी आहे, जीअं सिंधी में असां चवंदा आहियूं नालो छा थी भई बचायो, कम कहिड़ा थी नांग जे ॿिरड़ में हथ। हे सहाफ़त आहे इहो कमु हक़ीक़त जेकॾहिं ॾिठो वञे त, जेकॾहिं हक़ु ॻाल्हाईंदा त पोइ उन्हनि खे धमकायो बि वेंदो, उन्हनि खे दमायो बि वेंदो, उन्हनि खे शहीद बि कयो वेंदो हक़ु आवाज़ उथारण लाइ। जीअं तव्हां ॾिठो हूंदो त सालियापट में जेको आहे त सहाफ़ी खे शहीद कयो वियो, लेकिन हुयो लोलवाणी, अजय लोलवाणी जेको दिलीप कुमार जो पुटु हुयो। लेकिन असांखे ॾाढो इन शइ में अफ़सोस थियो आहे, इंसान त हो न, मुसलमान खणी न हो, इंसान त हो। असांजी असल तारीख़ ॾिसूं ऐं क़ुरान हदीसनि में ॾिसूं त इंसान ॿाहिरां वरी बाद में आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, कलमे खां बाद में वरी असां ॿाहिरां आहियूं। पोइ असां इन शइ खे मदे नज़र रखी करे ऐं इन में ॿ शयूं आहिनि सहाफ़त में, जीअं असांखे भाऊ वर तव्हां बि पाण ॿुधायो आहे त माना तमामु ग़रीबनि मिसकिननि जो कमु करण लाइ बहितरीनु। ऐं हिकिड़ी ज़िंदगी हूंदी आहे पंहिंजी ज़िंदगी त माण्हू गुज़ारे थो वञे पियो, कुल्लु नफ़्सुन ज़ाइक़तुल मौत कुल्लु मन अलैहा फ़ानी व यबक़ा वजहु रब्बिका ज़ुल जलालि वल इकराम। फ़ानी जहान आहे, लेकिन उहा ज़िंदगी मां इन चाहींदो आहियां ज़िंदगी न आहे, जॾहिं ॿिए जी करे ज़िंदगी गुज़ारे, इहा ई असल मेन ज़िंदगी आहे। मेन मसइलो ज़िंदगी इहा ई आहे। ॾिसो त जीअं मां आयत बि पढ़ी हुअमि ऐं ॿ शयूं आहिनि, हिकु आहे हुकूकुल्लाह, ॿियो आहे हुकूकुल इबाद। हुकूकुल्लाह माना अलाह जा हक़, निमाज़, तिलावत, रोज़ो, ज़कात कढणु, ख़ैरात कढणु ऐं ग़रीब मिसकिन जो ख़्यालु, ऐं इन में वरी हुकूकुल इबाद बि आहे। जीअं पंहिंजे पाड़ेसरी जो थियो, ग़रीब मिसकिन पंहिंजो इहो थियो, ऐं उनखां बाद में ॿिया बि आहिनि, पंहिंजे शहर जा आहिनि, तालुकनि जा आहिनि, ज़िलनि जा आहिनि, ॿियनि हदनि ताईं आहिनि। ऐं अल्हम्दुलिल्लाह मां हिननि खे तमामु बहितरीनु दिलि ख़ुशीअ सां मुबारकबाद पेश कयां थो पियो बलोच अवामी इतिहाद डिवीज़न जे सतह ते। ऐं हिकिड़ा चवंदा आहिनि लख किरोड़ मां बेशुमार मुबारकबाद पेश कयां थो सालगिरह जे मौक़े ते। ऐं इन शइ में ख़ुशी थी आहे जो अवां हिन नाचीज़ खे घुराए करे ऐं हिन नाची जी इज़त बख़्शी आहे। तव्हांजो थोराइतो आहियां ऐं इंशाअल्लाह जेकॾहिं हयात रही त वरी कंहिं ॿिए मौक़े ते अवां सां मुलाक़ात थींदी, तफ़सीली वरी इंशाअल्लाह बयानु थींदो। हयाती बाक़ी मुलाक़ात बाक़ी। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। इन खां पहिरियां जो मां ज़िले सदर सखर ग़रीब अवाम पार्टी जे सदर खे घुरायां वक़ार अली सुमरो साहब खे, छो त उन खां बाद में MD साहब शाहिद अली अबड़ो साहब पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कंदो ऐं मूंखे ॻाल्हाइण जो मौक़ो कोन मिलंदो। उन खां पहिरियां मां पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कयां। बिस्मिल्लाह रहमान रहीम। जीअं त जेके बि इन महफ़िल में सालगिरह जे ख़ुशी में दोस्त वेठल आहिनि, सभ खां पहिरियां MD दिलबर शाहिद अबड़ो साहब खे दिलि जे गहराइनि सां लख लख मुबारकूं हिन सालगिरह जे ॾींहं जूं ऐं जनम जे ॾींहं जूं। ऐं उन खां बाद में असांजा पहिरीं प्यारा भाइर दोस्त मोहम्मद इक़बाल शेख साहब ऐं असांजा साईं मोहम्मद याकूब बलोच साहब, साईं अब्दुल करीम सुमरो साहब ऐं अब्दुल वहीद अबड़ो साहब, आफ्ताब अहमद खोड़ो साहब, माजिद अली लाशारी ऐं साईं मंसूर अली चांडियो, साईं मंसूर अली साहब ऐं जेके बि दोस्त हिन में वेठल आहिनि सभिनी खे दिलि जे गहराइनि सां अस्सलामु अलैकुम। सभिनी दोस्तनि पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कयो आहे, हाणे आउं बि कयां, मुंहिंजो बि हक़ु आहे। सभ खां पहिरियां इहा जेकी साईं मोहम्मद याकूब ॻाल्हि कई त सहाफ़ी थियणु हिकिड़ी वॾी ॻाल्हि आहे, बिल्कुलु बेशक इन में कोई शक न आहे। सहाफ़ी थियणु वॾी ॻाल्हि आहे, बिल्कुलु वॾी ॻाल्हि आहे ऐं बिल्कुलु उन में क़ुर्बानियूं बि आहिनि। क़ुर्बानियूं उहो माण्हू ॾींदो आहे जेको हक़ु लिखे, सचु लिखे। पोइ चाहे सहाफ़ी हुजे चाहे न हुजे, उन जा रूप घणा आहिनि। पोइ सोशल वर्कर हुजे, समाजी वर्कर हुजे या हिकिड़ो आम माण्हू हुजे। के दोस्त चवंदा आहिनि
कंहिं साफ़ के यार तोखे कहिड़ो भला मथे में सूर आहे, सॼो ॾींहुं ग़रीबनि जे हक़ जे लाइ रुॻो ॻाल्हि थो करीं, तूं पाण कहिड़ो करोड़पति आहे, तोखे कहिड़ा बंगला आहिनि, तूं पाण बि त ठलो ठाक ग़रीब आहे। मां उन दोस्तनि खां पुछणु थो चाहियां हिन ख़ुशीअ जे मौक़े ते त ग़रीब जी तकलीफ़ ग़रीब ई सम्झंदो आहे। जेको एसिन में रहे, जेको बंगलनि में रहे, जेको कारनि ऐं पेजारनि में घुमे, उनखे ग़रीब जी तकलीफ़ जी ख़बर कीअं पवंदी? जंहिंजे घर में लाइट न आहे उनखे ख़बर पवंदी त मुंहिंजो पखो लाइट ते हलंदो आहे। जंहिंजे पेट में खाधो खुराक न आहे उनखे ख़बर पवंदी त हिन वक़्तु मूंखे बुख लॻी आहे, मूंखे तकलीफ़ आहे। जंहिंजे घर में मणनि जा मण, सालनि जा साल अनाज वरिता पिया हुजनि, उनखे कहिड़ी ख़बर त ग़रीब छा थींदो आहे। ग़रीब जो आवाज़ ग़रीब ई उथारींदो आहे। हा, साफ़ ई जेके सच लिखनि था उन्हनि खे तकलीफ़ थिए थी, उन्हनि खे किथे ॿधो थो वञे, किथे मारियो थो वञे, किथे शहीद कयो थो वञे, छो त उहे सचाई बयानु था कनि। बाक़ी जेकॾहिं सचाई न लिखंदा ऐं हक़ सच जी राह न वठंदासीं त न मारिया वेंदासीं, न शहीद कया वेंदासीं, पोइ घुमंदा वरितंदासीं, मज़ा बि माणींदासीं ऐं पेजारनि में बि घुमंदासीं, इन में कोई शक न आहे। वरी बि आख़िर में इहा ई ॻाल्हि कंदुसि त मुंहिंजा भाइरऊ, मुंहिंजा पिरी प्यारा दोस्तऊ, हक़ ते तकलीफ़ थींदी आहे, सच ते तकलीफ़ थींदी आहे ऐं सचे माण्हूअ खे ई तकलीफ़ थींदी आहे। हिन वॾे ॾियारे ते दिलि जे गहराइनि सां मां पंहिंजे भाउ शाहिद खे लख लख मुबारकूं पेश थो कयां। दोस्त ॿिया बि वेठा आहिनि, वॾी महिरबानी। ग़रीब आवाम पार्टी सखर जे सदर वकार अली सुमरो साहब खे दावत ॾेई रहियो आहियां। तव्हां जी ताड़ियुनि जी गूंज में वकार अली सुमरो साहब, ज़िले सदर सखर, ग़रीब आवाम पार्टी। जियूं जंहिं पाणीअ ते था पाण जियूं तंहिं पाणीअ मां तो साज़ अचे, ए सिंधु तुंहिंजी लहरनि मां अॼु जीअं सिंध जो तो आवाज़ अचे। क़ाबिल एतिराम असांजो भाउ, समाजी वर्कर ऐं सोशल वर्कर, ग़रीबनि जो साथी ऐं ॾुखे वक़्त में उन्हनि जे कमु अचणु ऐं उन्हनि जा जाइज़ मसला हल करणु, हिकु सखर जो, हिकु लाड़काणे जो पाकिस्तान ग़रीब आवाम पार्टी जा असांजा प्रेसिडेंट बि आहिनि, ॿियो सीनियर सहाफ़ी आहिनि। असां अॼु उन जे जनम ॾींहं जे मौक़े ते उनखे ख़ैराज तहसीम पेश था कयूं। ख़ैराज तहसीम इन करे पेश था कयूं त हू सदाईं ग़रीबनि, बेसहारनि ऐं मज़लूमनि जो आवाज़ु बणियो आहे। जिते मसइलो थियो आहे उन्हनि जो ॿाहूं ॿेली थी करे उन्हनि सां गॾु बीठो आहे ऐं उन्हनि जा मसइला हल कराया अथई। ऐं असांजे लाइ हिकु इहा वॾी एज़ाज़ जी ॻाल्हि आहे त हू असांजो पाकिस्तान ग़रीब आवाम पार्टीअ जो उहिदेदार आहे। भाउ जी कयल जदोजहद खे असीं ख़ैराज तहसीम पेश था कयूं ऐं असां शाहिद अबड़े साहब सां हर ॾुख सुख में उन सां गॾु बीठा आहियूं। पूरी पाकिस्तान ग़रीब आवाम पार्टी शाहिद अबड़े साहब जे शान बाशान बीठी आहे। मां पंहिंजे भाउ खे जनम ॾींहं जे मौक़े ते मुबारकबाद पेश थो कयां ऐं उन सां गॾु मां दुआ गो आहियां त अलाह पाक मुंहिंजे भाउ शाहिद अबड़ो खे अञा वधीक हिमत ॾे, जेको ग़रीबनि ऐं बेसहारनि जी जेको मदद कंदो अचे पियो, अॻ खां अॻिभरो थी करे मैदान अमल में बीहे। असां उन सां इंशा अल्लाह ताला तायात गॾु आहियूं। जेसिताईं हयाती आहे, सीसीए में साहु आहे, शाहिद साहब जो लाड़काणे खां सॾु थींदो, इंशा अल्लाह ताला सॼी सिंध सां गॾु करे शाहिद साहब सां गॾु बीहंदासीं। हिक ॿिए जा असां ॾुखे वक़्त जा साथी आहियूं। असां वटि न MP आहे, न MNA आहे, असां सभु हेठे तबिके जा माण्हू। इनकलाब ईंदो आहे त ग़रीब माण्हू आणींदो आहे, कॾहिं कंहिं अमीर न आणियो आहे। मां जीअं पंहिंजो GM मीराणीअ साहब वारी ॻाल्हि कंदुसि, जेको AC में माण्हू वेठो आहे उनखे ग़रीब जी कहिड़ी ख़बर। बिल्कुलु मुंहिंजो चवण जो मतिलबु इहो आहे, जेको ग़रीब माण्हू आहे, जेको इनकलाब आणींदो, ग़रीब ई आणींदो। जेके घर में एसिन में सुम्ही पिया आहिनि उन्हनि खे का ख़बर न आहे मुल्क जान जी। ऐं शाहिद साहब जी कयल जदोजहद ते मां वरी बि ख़ैराज तहसीम पेश कयां थो। सुपत भरिया सुपरी कुपत की न करियो, थोरे घणे ॾींहड़ो माण्हू वञनि मरियो, तेसी कुर्ब कयो जेसी जीअराऊं हिन जहान में। हाणे आओ जे शख्सियत खे दावत ॾेई रहियो आहियां हिन महफ़िल जो मोर ऐं तव्हां ऐं असांजो दोस्त भाउ ऐं मुंहिंजी सिंध न्यूज़ चैनल जो MD दिलबर शाहिद अली अबड़ो साहब खे तव्हां जी ताड़ियुनि जी गूंज में अची रहियो आहे। दिलबर शाहिद अली अबड़ो साहब जेको पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कंदो हिन जनम ॾियारे ते। सभ खां पहिरियों संत नियाज़ घणो शुक्रगुज़ार आहियां मुंहिंजो प्यारो भाउ काइदो ऐं प्रेस क्लब जो सदर अब्दुल वहीद अब्दुल साहब, मुंहिंजो प्यारो पिनी हे बि भाउ मंसूर अली मोरो साहब, आफ्ताब मोहम्मद ऐं अब्दुल हमीद शेख साहब जेको मुंहं ते मास्क खणी वेठो आहे, कोरोना पिन वधाए थी। उन खां पोइ पंहिंजो
सत जे साथी एम गफ़ार मीराणी, मंसूर चांडियो, माजिद अली लाशारी, परियां अब्दुल मजीद उडाणो, मुजम्मल अब्दुल साहब, अज़मत अली अब्बासी जो असांजे पाकिस्तान गरीब नवाज़ पार्टी जो इंशाल्लाह नायब सदर थियण वारो आहे ज़िले में, ऐं पंहिंजो सीनियर सहाफ़ी ऐं बहितरीन सहाफ़ी मुंहिंजी सिंध जो ही सभु सरवाण ही बि आहे ब्यूरो चीफ जो सिंध एम इकबाल, पंहिंजो शेख साहब मकाम साईं मोहम्मद जयपुर बलूच साहब जो नियाज़ बहुत शुक्रगुज़ार जेके सखर में कई आहिनि, साईं नज़ीर अहमद मुंहिंजी बि मां आहे, ऐं इहे पंहिंजो वकार जी मां आहे, सॼे पंहिंजे इतिहास में बि शामिलु आहे, असांजे चैनल में बि शामिलु आहे, ऐं बहितरीन समाजी वर्कर। मां जॾहिं ॿुधाईंदो आहियां त वकार अली खे ॾिसंदोसि यानी हिकिड़ो जज़्बो थींदो हुओ यार, उहो नौजवान कमु थो करे, असुल इबादत आहे इंसान ज़ात जी ख़िदमत का, बाक़ी इन असांजा फ़र्ज़, रोज़ो निमाज़ फ़र्ज़ु आहे उहो असांखे पूरो करिणो आहे, बाक़ी असुल इबादत जेको आहे इंसान ज़ात जी ख़िदमत करणी आहे, जेको अलाह सां इंसान पैदा कयो आहे, जेके वेचारा मज़लूम आहिनि, मिस्किन आहिनि, लाचार आहिनि, ऐं वॾियूं अख़बारूं ऐं उहे पाण खे मथे भरो सम्झनि था। मां उन्हनि खे एतिरो चवंदुसि त जहिड़ा साफ़ी तव्हां आहियो तहिड़ा असां नंढा साफ़ी आहियूं, जहिड़ा चैनल तव्हां थियनि तहिड़ा असांखे सोशल मीडिया चैनल आहिनि, पर असांजा जेके नंढड़ा नंढड़ा साफ़ी आहिनि तव्हां खां मथे भरा आहिनि, उहो इन जे करे मथे भरा आहिनि त असीं ख़ुदा खे हाज़िर नाज़िर करे चवंदा त पेट्रोल पंहिंजे घरां भरींदा आहियूं, मज़लूम खां असां पैसा न वठंदा आहियूं, ठीकु आहे। बाक़ी हाणे तव्हां ॼाणो, तव्हांजो ख़ुदा ॼाणो साहब, मंसूर मोड़ो साहब, आफ्ताब साहब, अब्दुल हमीद साहब वेठो रड़ी कंदो, पर तव्हांजो वॾो साहब बि को हेॾो हेॾो थींदो त पोइ वरी तव्हां रड़ी कंदो। सो इहो फ़र्क़ु ख़तमु कयो। असांखे ख़बर आहे प्रेस क्लब में जेके वॾियूं वॾियूं प्रेस क्लब आहिनि उते कहिड़ा कहिड़ा सरकारी मुलाज़िम वेठा आहिनि, सभिनी प्रेस क्लब पूरी सिंध जे प्रेस क्लबुनि में सरकारी मुलाज़िम वेठा हो, ऐं असां प्राइवेट मुलाज़िम आहियूं, असां नंढड़ा मुलाज़िम आहियूं ऐं प्राइवेट आहियूं, ऐं जर्नलिज़म कंहिंजी कोन्हे थियल, इहा बि असांखे ख़बर आहे। तव्हांखे साफ़ जी डिग्री बि कोन्हे, तव्हांखे कोन्हे, असांखे बि कोन्हे का, पर असां हक़ सच जी जेको आहे मज़लूम वारी जेको आहे उहा सहाफ़त कयूं था। तव्हांजी ख़बर न आहे त शाबाश कयो। आज़ाद सहाफ़त जिंदाबाद, आज़ाद सहाफ़त जिंदाबाद। उन खां पोइ अचूं था सियासत ते। ॿ भेरा हिकिड़े लाड़कनि जी शख़्सियत जी मूं सपोर्ट कई, जेके दर दर पिनी वञी वोट वठी ॾिनऊं, पर पूरे लाड़कनि जी हालत उहा ई आहे। उनखे मां एतिरो ॿुधाईंदुसि साईं, ताज़ियतनि सां कमु न थींदो, कंहिंजे एहतजाज में वेहण सां कमु न थींदो। असुलु कमु तॾहिं थींदो जॾहिं तव्हां असेंबलियुनि मां असांजा बिल पास कराए, असांजूं घिटियूं ठाराईंदो, असेंबलियुनि मां बिल पास कराए, जॾहिं असांजे मज़लूम माण्हुनि जो आवाज़ उते पहुचाए, उन्हनि खे फंड वठी ॾींदो। असुलु कमु तॾहिं थींदो, तॾहिं असां तव्हांखे मञीदा आवाम जी ख़िदमत कयो, आवाम जी ख़िदमत कयो, माण्हुनि जी ख़िदमत कयो। इहे बिबेरा केतिरा बर्बाद तव्हां न केसिताईं भरींदो तव्हां पंहिंजा। गरीब आवाम पार्टी जो चेयरमैन आहे, उहो हिकिड़ो तमामु बहितरीन शख़्सियत आहे ऐं हिकिड़ो हॾॾोखी आहे, ऐं असांखे हुन ते नाज़ आहे, ऐं असांखे हुन ते नाज़ आहे। उन जहिड़ो कोई बि सियासतदान न थींदो, उन जहिड़ो कोई बि हॾॾोखी मां सम्झां थो पूरी सिंध में न थींदो। इहा कंहिंखे भुल आहे त हू वॾेरो आहे, भोतार आहे, पैसे वारो आहे, पर हू ग़रीबनि जो यार आहे, हेठि वेहण वारो माण्हू आहे। ऐं मूंखे पूरे पाकिस्तान में अहिड़ी पार्टी नज़र नथी अचे जंहिंजो चेयरमैन अहिड़ो हुजे, ग़रीबनि जी मदद करे, जी मदद करे, पंहिंजे कारकुननि जी मदद करे, जिते किथे असांखे सपोर्ट करे। सो पाकिस्तान गरीब आवाम पार्टी जिंदाबाद, शफ़ाफ़ सहाफ़त जिंदाबाद, पाकिस्तान पाईंदा।